भैया पवन सिंह के रउआ सबके अब आशीर्वाद चाहिए। इतना भारी मार्जिन के साथ रउआ सब वहाँ के संसद भवन भेजा तनी, ये एगो इतिहास बने जा रहा है। बैठे नहीं, प्रार्थना है। 2 मिनट आप सभी को प्रणाम है हमारा, चाची माई बहन लोग भैया लोग, आप सब एगो ऐतिहासिक काम के भागीदार बने जा रहा बानी। इतिहास रचे जा रहा बा ई काराकाट संसदीय क्षेत्र में कि एगो स्वतंत्र उम्मीदवार हमार बड़े भैया पवन सिंह जी ये संसदीय क्षेत्र से ताल ठोक के और कितना भारी मार्जिन के साथ रउआ सब वहाँ के संसद भवन भेजा तनी, ये एगो इतिहास बने जा रहा है। और सुनिए, जहाँ तक हमार अनुभव रहा बा, बड़े भैया पवन सिंह जी जब गायकी कैले तो दिल में उतर गईले, जब नायकी कैले तो दिल में उतर गईले। अब जनसेवा के क्षेत्र में बढ़न हमार दावा बा कि उरुआ सबके दिल में उतरी है। रउआ सबके सेवा खातिर, सिर्फ और सिर्फ सेवा खातिर, कहे से कि हमारा बड़का भैया के पैसा के कोनो लालच लिखे, कहे से कि उनका भी पैसा बहुत बा, वो पैसा खातिर राजनीति में नहीं खनाई, रउआ सबके खाली सेवा खातिर आई बन राजनीति में। तो रउआ सब अपना आस पास बगल भाई लोग के यहाँ से जाई लोग, अपना घरे जाई लोग, तो आपस के 10 गो घर में ये बात बताई जा कि पवन सिंह पैसा खातिर राजनीति में नहीं खनाई, पवन सिंह जनता के सेवा करे खातिर और काराकाट के विकास करे खातिर राजनीति में आए। तो ये रउआ सबके दायित्व बनता कि उनका के जीता के संसद भवन बहुत बड़ मार्जिन से जीता के भेजे के बाद हम आपन अनुभव बताओ तनी। जब हम मुंबई गई नी, हमार घर ऐसे करघर, जब हम मुंबई गई नी तो हमरा के बोला के पहला बार हाल चाल पूछे होला, ही कहे होला कि मुंबई में तोरा खातिर हम बानी, वो हमार बड़का भैया पवन सिंह रहा। तो हमनी जैसन छोट भाइयन के हिम्मत देवे वाला, आसरा देवे वाला हमनी के बड़ भैया पवन सिंह के रउआ सबके अब आशीर्वाद चाहिए। घामे घामे घूमत हन रउआ सबके आशीर्वाद खातिर, तो रउआ सब आशीर्वाद दी जा। और इतने हम निवेदन करे आइल बनी रउआ सबसे, बिल्कुल मिली भैया, आशीर्वाद दे जाना भैया के, जा तमन्ना दिल्ली संसद भवन। जब चाली पवन तो रोकी कौन भैया।